बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। युवक बौद्ध मण्डल YMBA न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः धर्म जागरण स्वयाबिज्याःपिं सकसितं जि दुर्गालक्ष्मी शाक्यया ज्वजलपा नापं लसकुस। थुगु ज्याझ्वलय् बौद्ध व्यक्तित्व नापं कला संस्कृतिया म्हसीका बियावनेगु झ्वलय् थौं बौद्ध व्यक्तित्व व वरिष्ठ कलाकार भीम शाक्ययागु म्हसीका ज्वनावयागु दु, स्वयाबिज्याहुँ। भीम शाक्य यल ओकुबाहा रुद्रवर्ण महाविहारया छम्ह वरिष्ठ कलाकार खः। वसपोलया जन्म विक्रम सम्वत 1990 सालय् मंसिर महिनाया शुक्ल सिलाथ्व अष्टमी खुन्हु मां कृष्णकुमारी शाक्य व बौ देवराज शाक्यया सुपुत्र जुयाः ओकुबानने एतालबी जन्म जुया बिज्याःगु खः। वसपोलया दाजु मुनिशासन घेलुङ भिक्षु जुया वंगु जूसा केहेँ जमुना शाक्य व किजा राज शाक्य खः। थौंकन्हय् वसपोलया मां बौ नापं दाजुकिजा व केहेँ फुक्कं परलोक जुइ धुंकल। भीम शाक्यया परिवार थौंकन्हय् वसपोलया जहान कयः मय्जु, भौमचा मंगलदेवी शाक्य, काय्चा कृतार्थ शाक्य नापं वय्कःया जहान डाक्टर मणितारा शाक्य खः। अथे हे वसपोलं मचांनिसें काय् थें लहिनातःम्ह फल्समान शाक्य व तिरिमय्जु सलिना शाक्य, छय्पिं प्रतीत शाक्य, प्रणय शाक्य खः। वसपोलया बौ देवराज शाक्य नं कलाकार जूगु कारणं उगु इलय् कतां कीगु ज्या तसकं हे सःम्ह, अनेक प्रकारया लुँवहःया तिसा दय्कीम्ह खः। देवराज शाक्य तःदँमछि बर्मा व ल्हासाय् च्वनाः ज्या याना बिज्याःगु जूसा वसपोलं रुद्रवर्ण महाविहारया क्वाःपाः आजु शाक्यमुनि बुद्धया मतु ल्हासाय् च्वनाः किया हःगु धाइ। थः बौपाखें हे भीम शाक्यं कतां कीगु ज्या सय्कूगु जुयाच्वन। सिजःपाताय् थकयाः बुद्धजीवनी किया तःगु क्यालेन्डर थौं तक कलकत्ताया म्युजियमय् दनिगु खँ भीम शाक्यं कना बिज्याःगु दु। भीम शाक्य मचाबलय् हे बौ देवराज शाक्य बर्माय् वंगु खः। बर्मां लिहां वयाः भीम शाक्ययात ज्या स्यनाः काय्‌यात ब्वनाः ल्हासाय् बिज्याःगु जुयाच्वन। थुबलय् भीम शाक्य नकतिनि 15 दँया बैस दुम्ह ल्यहेम्ह जुयाच्वन। ल्हासाय् च्वनाः ज्या यानाः 21 दँया बैसय् वसपोल भीम शाक्य ल्हासाया धेंपौं गुम्बाय् घेलुङ भिक्षु जुया बिज्यात। मञ्जुशासन नेत्र अर्थात् सें भासं जाम्पेल टेन्थर धइगु वसपोलया नां जुल। तर भिक्षु जुयाः दच्छि दुबलय् हे वसपोल नेपालय् लिहां बिज्यानाः संघ महानायक स्वर्गीय भिक्षु प्रज्ञानन्दया संगतं थेरवाद बुद्ध शासनय् दुहां बिज्यानाः श्रामणेर तिखिन्द्रे जुया बिज्यात। तर दच्छि लिपा वसपोल कालिम्पोङ, सिक्किम वनाः श्रामणेर भाव त्वःताः हाकनं गृहस्थी च्वनाः तिसा दय्कीगु कतां कीगु ज्या याना बिज्यात। नेपाः लिहां बिज्यानाः कतां कीगु ज्या नेपाःया नांदंम्ह कलाकार जुया बिज्याःम्ह वसपोल 30 दँया बैसय् ओकुबाहाया कयः शाक्य नाप ब्याहा याना बिज्यात। स्वर्गीय भिक्षु प्रज्ञानन्द महास्थविर, स्वर्गीय भिक्षु बुद्धघोष महास्थविर व स्वर्गीय भिक्षु मञ्जुशासन गुरुपिंपाखें वसपोलं बुद्ध धर्मया अध्ययन याना बिज्यात। नामसंगीति विशेष अभिरुचि दुम्ह वसपोल थेरवाद व महायानया ज्ञाता नं खः। न्हियान्हिथं सुथय् नामसंगीतिया पाठ यानाः व न्हिनय् ज्या याना बिज्याइबलय् नामसंगीति न्यना बिज्याइम्ह वसपोल थीथी संघ संस्थाय् नामसंगीतिया व्याख्या नं याना बिज्याये धुंकूगु दु। थः दाजु मुनिशासनं व्याख्या व अनुवाद यानातःगु नामसंगीति ग्रन्थ अलच्छी मचासे छापा आखः थें बांलाक च्वयाः सफूया रूपय् बियातःगु दु। यलया पण्डित सद्धर्मराज बज्राचार्यं अनुवाद याना बिज्याःगु आर्य मञ्जुश्री नामसंगीति सफूया व्यवस्थापक जुयाः पिथना बिज्याःगु दु। वसपोल छम्ह बौद्ध व्यक्तित्व जक मखु, कलाकार नं खः। परम्परागत धातु मूर्तिकलाय् बुट्टा व कतां कीगु तक वसपोलं यानातःगु ज्या सिक्किम गान्तोकया राजदरबारय्, श्रावस्तीया धर्मविहारय्, कर्नाटकया गार्डेन गुम्बाय्, यासुनिको नागानो नेशनल म्युजियम अफ एन्थ्रोपोलोजी, जापानय्, हङकङ, ताइवान, मलेसिया, चीन, अमेरिका आदि देशय् थ्यनाच्वंगु दु। यलया पाटन संग्रहालयय् वसपोलया कथं कियाच्वंगु तस्बिर तयातःगु दुसा मैत्री गुम्बा स्वयम्भुइ वसपोलं पाताय् थकयाः दय्कातःगु कलात्मक चैत्य तयातःगु दु। 108 म्ह लोकेश्वरपिं पाताय् थकयाः कियातःगु क्यालेन्डर जनबाहाः देगलय् छचाःखेरं तयातःगु दु। उ टाइमय् आखः ब्वनेमाः धइगु चाहिँ सुनां हे बिचार मयाः, ग्यासय् क्यू हे जक कमाल खने दु का नि। पिने वंसां मस्त न्ह्याम्ह ज्या यानाच्वनीपिं जक खं जिं। उ टाइमय् झीगु थ्व टोलय् फुक्कसियां ज्या सः दु। जि खालि पुलुपुलु जक स्वइम्ह जुयाच्वन खनी। मेपिनि फुक्कसियां ज्या याइगु। जिसक ज्या सय्के मास्ति वःगु ला जिगु धारणा हे का नि। अले मौकाय् जिं थ्व ज्या सय्केगु चुके मयाना नि। पावर जिगु गुलि शक्ति दु उलि लगाय् यानागु दु का। थ्व हे बुट्टा कियु ज्या निपुण जुयाः तिनि त्वःते धइगु जितः माने आँट पिहां वः। जिमि बाः हे गजब चाः का जिं ज्या याःगुलिं यानाः गबलें जिं चाहिँ टाइम सितिं मछ्वया। म्हितः वंसा काचा काचां वइ, खतना वइ ज्या याये ल्हाः दयेगु का। जितः ला थ्व इन्ट्रेस्ट दुगुलिं यानाः थाकु धइगु छप्ते मचाः, याये माक्व थुकी छु तक याये माःगु खः याये धइगुलिं जिं मेहनत यानागु। मेमेपिं स्वयाच्वंपिं थन दाजुकिजापिं दु, फुक्क गजब चाः जि खनाः। ओहो, भीमबहादुर छं ला खुब हे ज्या याइम्ह का जुयाच्वन धकाः धया धायेक द। जिपिं ज्या सय्कीपिं मध्ये जि हे भतिचा सकसिनं नं बिचारं खंगु का नि। जिमि बाःनं थ्व ज्या यायेगु छगू मजिल का छं, थन्थाय् छगू स्यन का धकाः धाय्के मनं जिं। उ टाइमय् झी तिसा खुब हे चले जू। तिसा मध्ये नं वःयु कलि, कलि कियु मध्ये थ्व यल देशय् जिमि बाः थुलि ज्या सः, व कलि निपाः सिंख्वाः, निपाः तयाः की नं ज्यू, स्वपाः तयाः की नं ज्यू, अले दक्व बांबांलाक की माले झीत हे बिया हइगु। जि आः व 11-12 वर्षबलय् ला व कलि की म्ह थनाः की माःगु जूलिं भचा थाकु, तर जितः थाकु मचाः नि, बल त्वःते माःगु, न्ह्यागु कोसिस याये माःगु झन हे न्ह्याःगु द नि। अले जिमि बाः गजब चाः धाःसा छु, जिं व थकाये माःगु नि व। व छेँ च्वंक ठक ठक थीबलय् च्वाच्वां ल्हातय् सुक। व थकायेगु, च्वाक्क च्वाक्क ल्हातय् सुक थकाये माःगु। जिमि बाःनं जि वं धाये म्वाःक जिं याये धुनी का। व उ टाइमय् व अंगू, झी लुँया अंगू, छपातय् थ्व ह्वः फ्यानाः की माः ला। जिमि बाःनं छु धाइ, छं आम ह्वः छकू छकू लिकायेबलय् न्हिसि न्हिसि बिकि धाइगु। व धाःगु अनुसारं जिं थुलि वइत तारिफ क्यने फु। व जिं व टुक्रा लिकयाः व हाउदारी यायेबलय् व अंगू थुलि मूल्यवान जुइ। जितः आः झलझल वःनि का। आः तक व ज्या मखु ला, यक्व याये नं जुया। थ्व मूर्तिया फुक्क लिपा तिनि वल ला। अले उ टाइमय् जिपिं चाहिँ ज्या यायां 3-4 वर्ष ला बिते जुयावन। 15 वर्ष ला दत। ल्हासा वनेगु धइगु समाचार पिकाल मखु ला, जिमि तःधि माइल दाइ दु। व नं चाहिँ ल्हासा 20 वर्ष ला गुलि च्वंम्ह पति खः। अले व दुगुलिं यानाः जिमि बाः मखु ला, अले आः छकः ल्हासा वने फुनि। जिमि बाः 60 वर्ष दत का उबलय्। का झीपिं हानं ल्हासा वने धइगु लिपा निपाःया ज्या त्वःताः अले मेगु हे चाहिँ धारय् वन का। झिखाछेँ धइथाय् थ्यंबलय् जिमि माइलय् दाइ झिखाछेँ च्वनाच्वंम्ह। अले अन हे ज्या सः तया का। अले अन तिब्बततय्गु ज्या सुरु जुल याना। 4 महिना अन च्वनाबलय् व तिब्बतन ज्या हे याना। अले कौ दय्केगु, देबा दय्केगु, हरेक व हे धतुं धितुं धइगु, अन तिब्बतन चिज छु तक व तिङ धइगु दु। तसकं माने तिब्बतनतय् रुचि दु। अन यानागु दु, व धाक्या खाप्चु धइगु चाइनिज नमुना का नि। चीनय् दय्कातःगु नमुना जितः बिल। थ्व थें च्वंक दय्के फु ला छं धकाः न्यन। थय्क स्वया, फुसा जिं दय्काबी, मफुसा छु याये? का छिमिसं स्व धकाः। 2 महिना ति बिक। जिगु जिन्दगीलय् वःगु सामान व थें बांलाक व थें आइडिया लगय् यानाः यानागु ज्या थौं तक जिं आः मेगु याये मखंनि का नि। व चिजय् गज्याःगु बुट्टा चाइनिजतय्सं तयातःगु दु धाःबलय् झी 12 महिनाया 12 वटा, 12 किसिमगु पलेस्वां दुगु जुयाच्वंगु। व चीनय् जक दु। झीथाय् मेथाय् संसारय् गनं हे मरु। व डिजाइन फुक्क चाइनिजतय्गु ल्हातय् दु। व इपिं ला, मखु ला, अज्याःगु चाहिँ पेन्टिङ यायेत, अज्याःगु फोटो पिकायेत, अज्याःगु कलर यायेत ला एक नम्बरपिं। जिं थ्व जीवनय् स्वयागु मध्ये बांलाःगु सामान, चाइनिज सामान धइगु तसकं नामीगु। उकिसनं नं अद्वितीय, मेगु मरुपति, मिं नं भरे यानातःगु बुट्टा पतिकं, कलर, अज्याःगु सामान जितः चाहिँ नमुना बिल का। आः जिं ला मिं नं भरे याये फु ला मखु, तर मिं नं भरे याये मफु, मखु ला, बुट्टा की माल धाःसा जिं की धकाः जिम्मा कयाः जिं चाहिँ डिजाइन यानाबलय् जितः गजब चाः का नि। फोटो फिटो काये नं क्यामेरा मरु। च्वया काये धाये, गुलि जक च्वया काये। मछिनाः जिं छगू आइडिया पिकयागु नि। व उल्टां झी न्हापा भ्वं थ्याक्क इल तयाः सिसा कलमं दु नि, थथे गिरे यानाः व कपि याइ नि। अय् यानाः जिं कयागु। कयाः द्यःने कीत ला जितः छुं हे धन्दा हे मरु। जितः ला खालि व डिजाइन जक दःसा गाः। अले उकी जिं भतिभति च्वये सय्‌काः तयागु दु। व कियागु, जिं व दुष्ट जुइक की फु, जितः थःम्हं हे गर्व चाः का नि। व हे सिक्किमय् जि च्वनागु छेँ, मखु ला, घरपति। व सिक्किमया छम्ह अद्वितीय पेन्टर का, चित्रकार। व थें जाःम्ह चित्रकार थ्व संसारय् माले माल धाःसा निम्ह पिहां वइ मखु का। टिबेटन टाइप का, मेगुपति मखु। व टिबेटन डिजाइन थांका। च्वयेगुलिइ मन्त्री पद बियातःगु सिक्किम राजां। अले व मन्त्री पद बियातःम्ह जुयाः इमि पासापिं हे मन्त्री धकाः सरकारय् इमिगु ल्हातय् का। जि नं व हे छेँय् च्वनागु जुल। व छेँय् च्वने खंगु छगू नं जिगु भाग्य का नि। अन च्वंच्वं च्वंच्वं पासापिं यक्व दयावल का नि। मेपिं नं ज्या याइपिं पिहां वल। अले जितः चाहिँ थय्‌क मनय् मनय् का याकःचा छकः च्वनाः ज्या याये धकाः मतिइ वःगु नि। ज्या यानाच्वनाबलय् छम्ह टिबेटन पासा, छम्ह पासा मखु नि, वं स्वयाच्वन का वं। स्वयाच्वंच्वं च्वंच्वं व खँ ल्हाना ल्हाना नि, व जि सय्‌भाय् सः नि। सय्‌भाय् ल्हानागुलिं नं व जि खनाः गजब चाः वः। अले उ टाइमय् भन्ते त्वःता त्वःता तिनिक तिनिक त्वःतागु पति जुल। धार्मिक शब्द नं जिके यक्व वः। जि नाप डिस्कस याः वइपिं नं यक्व वः। उ टाइमय् जिगु जीवनय् दक्व आनन्दगु दिं वयां न्हापा नं मवः, लिपा नं वइ मखु का। थुलि मनोरञ्जन जूगु टाइमय् अले अन 2-3 वर्ष च्वने धुन। लिपा जितः चाहिँ छु याकःचा च्वनाः ज्या यायेगु मतिइ वल का नि। जिं व स्वयाच्वंम्ह व पासा जुया, लिपा जूबलय् पासा जुया वन। वइत छकः काचाक्क छु धया, थन छगू थाय् दुसा, क्वथा छकू दुसा, जि अलग च्वने मतिइ वः। अले का छन्त गु क्वथा यः धकाः तले चाःहिके यंकल। जिं मुख्यगु पति दक्व फिनिसिङ खनेदुगु पति थुलि बांलाःगु क्वथा सारा पासापिं गजब चाइ का नि। अन हे हानं कुने थ्व क्वथाय् अले छन्त चाहिँ छु रंग तये माली, व ला पेन्टिङ मखु ला याइम्ह, रंगया ज्ञान दु। व क्वथाय् रंग धइगु हे मतः नि। छु रंग तःसा ज्यू धकाः न्यन वं। थय्‌क स्वयाः जिं छगू घाँय् छगू ठ्याक्क कयाः हः छ। थ्व रंग तइबलय् नि व चित्रकार मखु ला, व रंगया ज्ञान दुम्ह खनिसाथ छेँ छखां थ्व हे रंग तइ धाल का वं। जिगु च्वाइस ला ठ्याक्कै वइत लगे जुल। अले व अलावा व हे घरपति नि कलाः, व हे घरपति कलाः धायेमाल का, घरपति नि। व चाहिँ ह्यान्डसम टिबेटन का नि। टिबेटन वसः पुन्हिम्ह। झीत कुयां पानु धाइ नि थन ला। व हे तःधिकःम्ह पति का नि। व भाःत म्हय्‌सित ल्वः का नि, व लबलबे नामी मखु ला। वइत ल्वःम्ह कलाः का नि। व थुलि बांलाः व मिसा, व भाःतम्ह गजब चाः का नि, व भाग्यं दु ला धइथें च्वं। वं छु धाल, आः छि चाहिँ सिक्क ज्यासःम्ह धाइगु मखु ला, आः छगू ज्या छगू जितः माल का धाल। छ दुबलय् छगू ज्या छगू जितः काये माल का धाल। ज्यू, यानाबी धकाः धया। वय् वय् ल्हातं डिजाइन यानाः नेकलेस वं हे च्वया हःगु। थन्याः व जम्मा 15 तोला व लुँ ब्यू द। 15 तोला लुँ ब्यू ला। उकिया वं बुट्टा वं हे च्वयातःगु पति। अले व हे घरपति जूबलय् जि मेथाय् गनं वनाच्वने म्वाः। वइत हे अंगू छपा, व हे लुँया अंगू, 1 तोलाया अंगू छपा नं दय्‌का ब्यु धाल। व नेकलेस व घरपतिनी नं तियाः, अले जिं किया बियो अलावा इमि मिसा मिसात मुनाः उकी हानं व मोतीया, भिंगु व मोतीया किनकिन जाल। इपिं माने उलि कल्ला, इमिगु नं कल्ला उकी घानाः व नेकलेस छगू क्वखायाः व पिहां वइबलय् छम्ह देवी द्यः थें च्वं। थुलि बांलात व घरपति ला जितः वं चाहिँ त्वःती हे मखु का नि, वं चाहिँ जि व छेँय् जि पिहां वनी धकाः ग्याः का नि। ओहो, छ नं ज्या सःम्ह, जि नं ज्या सःम्ह, मखु ला, झीपिं निम्ह चाहिँ थन च्वनाः नये दत धाल वं। वइत अंगू छपा किया बियो, वया जिन्दगी नं ल्वःमनी मखु, जि जिन्दगी नं ल्वःमं। थ्व लुसि फा अपाय् फाःगुलिं पूर्ण कलश बुट्टा थकया किया लुँ 1 तोलाय्। अज्याः चाइनिज पारा अंगू किया बियातयागु दु। सिक्किमय् दकलय् बांलाःम्ह मिसा का। अज्याःम्ह ब्याहा यानातःगु धायेमाल का। अले जिगुपाखें ज्या काये लागि व हे व पेन्टर झी घरपतिं च्वकाः देवी देवीपिं 16 म्ह, छगू छगुलिइ च्याम्ह च्याम्ह देवीत वं च्वइब्यू। संसार आः उ टाइमय् दकलय् आः उ का एक नम्बरम्ह। वं च्वइब्यू, गय् च्वंक च्वइबिल जुइ। वइत तात जुइक जिं किया बियागु का। किया क्यनाबलय् व मन्त्री नि खुसी जुल। छं आः मखु ला, थुके चाहिँ ज्याला गुलि काये धकाः न्यन। गुलि धाये, छिं स्वया ब्यु धइबिया का जिं। धाये मुझ जिं व, अले जितः छगू छु द्यःदी कियु पति व बुट्टाबाट्टा कियुलिइ फरक दु का। बुट्टाबाट्टा जक कीपिसं व द्यःपिं मूर्ति कियु उलि शक्ति मवः नि। बांमलाः या मखु ला, कि जक की ढंग दइ मखु। तर जितः चाहिँ थुलि आँट पिहां वल, व द्यः च्वया ब्यु, थुलि बांलाक च्वयाबिल, जिके नमुना आः तक दनि। व तःधंगु नं मखु, चिधंगु नं मखु, ठिक छ, 2-2 इन्ची दु। 2-2 इन्ची दु। व 16 म्ह देवी का, पुजा देवी, 16 म्ह। व किया क्यनाबलय् व मन्त्री नि गजब। का छं धाक्व ज्याला बी, का गुलि धा धाल। का जितः ला आः थौंकन्हय् हिसाबं उथें ल्वः नं मन का, गुलि धयो धाये ल्वः मन का। का थुलि बी धइ का। जिगु सल्लाह चाहिँ दकलय् मुख्य सल्लाह जिं चाहिँ धाये मास्ति वः। जिं चाहिँ स्कुल वना मखु ला, आखः सय्‌का ज्या सय्‌कागु पति मखु जुया। आखः ब्वना मतये धाल, जि थः आखः ब्वना मतयोलिं नं जि मखु ला, थः झ्वाकलय् दुनाच्वने माल। व नं अज्याःम्ह का धाये मास्ति वः नि। ज्या सःगुलिं जकं जितः तारिफ याः, आखः सःगुलिं मखु। उकिं जि कतःपिन्थाय् न्ह्यःने दने ग्याः नि। आखः सय्‌कातःगु मरु धयो भावना चट्ट वयो। अय्‌जुयाः जिं काचाक्क हिचकिचय् जू द नि। अले मेपिन्सं तारिफ याःसां जितः थःम्हं तारिफ याये मास्ति मवः। वसपोलया कलाकारितायात कदर यासें थीथी संघ संस्थापाखें इलय्‌बिलय् सम्मान व हनापौ लःल्हाःगु दु। विक्रम सम्वत 2062 सालय् नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठान कला कौशल विभाग, नेपाल ललित कला संस्था नाफां वसपोलयात वरिष्ठ कलाकारया सम्मान ब्यूगु खः। विक्रम सम्वत 2062 सालय् हे युवक बौद्ध मण्डल YMBA पाखें वरिष्ठ कलाकारया अभिनन्दन याःगु खः। अथे हे 2068 साल नेपाल कमर्सियल आर्टिस्ट संघ येँपाखें वसपोलयात परम्परागत धातु उत्कृष्ट कलाकारया सम्मान नापं 2069 साल पाटन संग्रहालयपाखें विशेष सम्मान प्रदान याःगु खः। वसपोल सुमेरु कलाग्राम, लोटस रिसर्च सेन्टर, सुमंगल बौद्ध संघया सल्लाहकार जुयाः बिज्याःगु दु। वसपोलं 80 दँया बैसय् बुद्धया मूर्ति व 82 दँया बैसय् मेम्ह बुद्धया मूर्ति कथां कियाः थःगु कलाया प्रतिभा क्यनाः निपुण कलाकार जुयाः बिज्याःगु दु। वसपोलं वंगु शुक्रबारया दिं खुन्हु चय् स्वदँया बुँदि विश्वशान्ति विहारया भिक्षुसंघयात भोजन दान बिया हंगु खः। वसपोल भीम शाक्यया कला व व्यक्तित्वया बारे वसपोल नाप सःतीम्ह वरिष्ठ कलाकार व बौद्ध व्यक्तित्व महेन्द्र रत्न शाक्य नाप दुर्गालक्ष्मीं यानाबिज्याःगु खँल्हाबल्हा। जि उ अवस्थाय् चाहिँ एकदम मचा ल्याय्म्ह, नकत ल्याय्म्ह जुयागु अवस्था हला। अले जितः चाहिँ उ अवस्थाय् बुद्ध धर्म सय्केगु तसकं हे तःधंगु इच्छा का। आम चाहिँ सुशीला गुरुमां, थौंकन्हय् मदयागु वसपोल। अले व गुरुमांनं चाहिँ जितः उ अवस्थाय् चाहिँ सुमंगल विहारय् बुद्धघोष भन्ते ब्वनाहःगु का। जितः स्पेशल विशेष यानाः चाहिँ अभिधर्म, बुद्धया चाहिँ मूल चाहिँ दर्शन सम्बन्धी दुथ्यां यानाच्वंगु अभिधर्म सल्कि तिनि बुद्ध धर्मयात बांलाक थुइ धाः चाहिँ। अले वसपोलया सान्निध्यय् च्वनाः चाहिँ अभिधर्म ब्वना। अले वसपोलं छु धयाबिज्यात धाःसा, आः जिं चाहिँ गु ब्वनु उ अवस्थाय् भन्तेयात कनिगु का, न्यनिगु भन्तेयात का, छं थुगु खँ फुक्क दकं का। कनीबलय् चाहिँ भन्ते एकदम खुसी का, ओहो, छं व्याख्या यानाः कंगु एकदम हे थुगु खनी का, छं मेपिन्त कने माल आः धया चाहिँ। अले जिं मेपिन्त कने फइ ला भन्ते, ज्यू कने, जिं मिले याये का प्रोग्राम धया, सुमंगल विहारय् अभिधर्मया क्लास जुइगु दु धया चाहिँ छगू प्रोग्राम तल का उबलय्। व तःगु अवस्थाय् चाहिँ अले का ज्यू का, का धकाः जिं आः गुरु दया दु, मखु ला, आः गुरु न्ह्यःने दसेंलि ला ग्याये मन्त धया कनु का। अले उ अवस्थाय् चाहिँ भीम दाइ अन चाहिँ क्लासय् चाहिँ न्यं बिज्याःगु खनी का। न्यं बिज्यात, अले एकदम भीम दाइ नाप, भीम दाइ ला आः ल्हासाय् वनाः अन भिक्षु जुयाः ला, हानं थन नं भिक्षु जुइ धुंकूम्ह वसपोल। अले व अभिधर्मय् साप हे रुचि दु खनी का वसपोलया। अले एकदम प्रश्नोत्तर याइगु, अले न्यनीगु का, उइत चाहिँ एकदम हे छम्ह ल्वःम्ह चाहिँ मिले जुल धाःथें तुं। धर्मया इन्ट्रेस्ट दुम्ह पति, स्यूम्ह पति जुल। अले उइत थथे कनीम्ह, थथे छलफल याइम्ह पासा जुल। अले जितः नं छु ला, जि नं मचांनिसें चाहिँ थ्व धातु मूर्ति बाःपिं नं थ्व बाज्यानिसें थ्व हे ज्या याइगु खः। अले व मूर्ति सम्बन्धी आः भीम दाइ ला कथंकिम्ह नांदम्ह कलाकार जूबलय् ठ्याक्क हे चाहिँ वसपोल नाप यक्व हे चाहिँ मिले ला, वसपोलथाय् छेँय् नं वना। अले थुकिसिमं अबलय्‌निसें वसपोल नाप जि, वसपोल नाप यक्व हे घुलमिल एकदम स्वापू दः वने धायेमाल। अले वसपोलया ला एकदम अथे कलाकारिताय् नं एकदम नांदं जुल। हजुर। वसपोलया व्यक्तित्व व अले विद्वत्ताया बारे नि छुं खँ प्रकाश यानाबिज्याहुँ। हजुर। बौद्ध कला धइगु हे बुद्ध धर्मया मूल खँत व बौद्ध कलाय् चाहिँ दुथ्याका तइगु। उकिं बौद्ध कलाय् छुं न छुं कथं चाहिँ बौद्ध शिक्षा बियाच्वनी बौद्ध कला। बौद्ध कलाया महत्व थुइकेत बुद्ध धर्मया ज्ञान चाहिँ दयेमाः। आः वसपोल चाहिँ धर्म नं स्यूम्ह, कला नं विज्ञम्ह। अय्‌जूगुलिं नं हे व नांदम्ह प्रसिद्धम्ह कलाकार जुइफु कारण चाहिँ उपासक वसपोल चाहिँ उपासकके दयेमाःगु गुण नं वसपोल सम्पन्न। छम्ह उपासकयाके गथे कि शीलवान जुइमाल, दान बीमाल, मखु ला, हरेक चाहिँ बुद्ध धर्मया अध्ययन यायेमाल, अभ्यास यायेमाल, ध्यान यायेमाल, फुक्क अय् चाहिँ फुक्क चाहिँ वसपोलं याना बिनाच्वंगु। छुं हे धायेथाय् मदु। वसपोल धाःसा वसपोल चाहिँ छम्ह बौद्ध विद्वान नं खः। अले वसपोलया चाहिँ फुक्क न्हाचः धइथें तुं अभिधर्म जुल, बुद्धया हरेक उपदेशत वसपोलत सूत्र, विनय, अभिधर्म फुक्कं यः। तर नामसंगीति वसपोलया चाहिँ साप हे यःगु विषय। नामसंगीति धकाः धायेबलय् चाहिँ झीथाय् हजारौं वर्ष न्ह्यःनिसें बाहुबली चाहिँ गु सुथय्, बहनी अथवा विभिन्न चाहिँ इलय् बिलय् व थ्व पाठ यायेगु चाहिँ याना वयाच्वन झीसं स्यू हे जुल हला, थ्व नामसंगीति तःधंगु धकाः धाइ। तर नामसंगीति विशेष यानाः मञ्जुश्रीया चाहिँ वर्णन वयाच्वंगु खः हला। मञ्जुश्री धकाः धाइम्ह ला झीगु कलाया चाहिँ तःधंम्ह हे बोधिसत्व रूपय् कयातःगु। हरेक कलाकारतय्सं मञ्जुश्रीत चाहिँ पुजा याइ, मञ्जुश्रीत मानय् याइ, गुरु, तःधंम्ह गुरु धकाः मानय् याइगु खः। अय्‌जुयाः वसपोल भीम दाइया सायद थ्व नामसंगीति लिसे कनेक्सन व यःगु कारण व नं जुइफु का। वसपोलं गु व द्यः जक, द्यः चाहिँ नि कथं की धुंकाः, लुँसी धुंकाः, तयार याये धुंकाः चाहिँ हानं वइत रंगीन यानाबिइ। कलर तयाः चाहिँ माथाय् गनथाय् गय् गय् चिबरे चिबरे कलर, गनं पौवालय् चाहिँ नि स्वांसिं कलर तयेमाः, स्वांसिं हे धात्थें नेचुरल वय्‌क चाहिँ रंगीन चाहिँ यानाः चाहिँ रंग तयाः बिज्याइगु नं वसपोलया छगू तःधंगु विशेषता धायेमाल। थथे चाहिँ रंग तयेगु विषयलय् चाहिँ काचाक्क मेपिसं चाहिँ याःगु मखना का जिं। वसपोल हे जक चाहिँ वसपोलया चाहिँ विशेषता जिं खनाच्वनागु दु। अले मेगु वसपोलया चाहिँ तःधंगु विशेषता धइगु वसपोल छम्ह चाहिँ कलाकार खः। कलाकार व थौंकन्हय् चाहिँ कलाकार व कालियर धकाः चाहिँ भेद याइगु जुयाच्वन मला। कालियर धइम्ह ज्या सःम्ह जुल, ज्या याइम्ह जक जुल। कलाकार धइम्ह कलाया सृजना याइम्ह। आर्ट is creative talent धकाः धाइ नि मला, छगू सृजनशील प्रतिभा खः कला धइगु धकाः। अय् धाइगु जूगुलिं चाहिँ थ्व कम्पोजिसन, कलाय् चाहिँ गथे जुइमाः धइगु कम्पोजिसन चाहिँ वसपोलयाके दु। आः गुलिं गुलिं चाहिँ ज्या सः का, तसकं ज्या सः मला, एकदम कथांकिं सः का, जि चाहिँ कथांकिं सः का, वं थथे बुट्टा तय्‌के वःबलय् चाहिँ का मला, बुट्टा हे बुट्टा अप्वः चाहिँ बुट्टा तयार, व नं बांलाः मखुत नि। आः गुलिं निस्यां चाहिँ स्वल, आः थथे का, भरिभरि तःसः का, तर व ल्वः मल्वः मतलब मरु, व थः गथे तयाच्वं, तयाच्वं सिधल का। तर वसपोल अय् मखु, गु द्यःयात गन थाय् गथे यानाः चाहिँ तल धाःसा बांलाइ। व थन थाय् थथे तयेमाः धकाः नं स्यू, थुइत थथे याये नं ज्यू धकाः नं स्यू। अय्‌जुयाः थ्व कलाया सृजना याये फुम्ह पति। अले छकः निकः चाहिँ गनं मिले मजूथाय् जुल ला, अले लचकता धइगु सीके धाये थ्व। गु लचकता थ्व धकाः धाये। ए, खः का ला, ला, ला। अले उ किसिमं चाहिँ दुने ला वसपोलं थथे तुरन्त हे धयाबिज्याइ का, थथे, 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 थथे किसिमं यायेमाः। उकिं वसपोलं थिया बिज्यात कि सिद्धहस्त धइगु कारणं व का। वसपोलं थिया बिज्यात कि व कला चाहिँ सिद्ध जुइ का, व कला चाहिँ आः उके छुं कमी कमजोरी चाहिँ धइगु मन्त का। पूर्ण जुल का वसपोलया कला। थथे प्रतिभां चाहिँ वसपोल दुम्ह, वसपोलया कला थथे विशेषता जिं खना। वरिष्ठ कलाकार भीम शाक्य थें च्वन्ह्याये बहःपिं कलाकारपिं झीगु नेपाः देशय् न्हापा नं उलि हे दये धुंकूगु दुसा थौंकन्हय् नं वसपोल थें जाःपिं कलाकारपिं दयाच्वंगु दु। झी नेपाः देय्‌या कलाकारयात झीगु देशय् जक सीमित मयासें विश्वया सकभनं म्हसीके माःगु थौंकन्हय्‌या आवश्यकता व मदय्‌कं मगाःगु खँ खः। कला धयागु ज्या जक सम्झे मजुसे छगू जीवन्त प्रतिभा, व्यक्तित्व म्हसीका व देय्‌या म्हसीकाया रूपय् क्यनेगु ज्याय् नेपाल सरकारया जनप्रतिनिधिपिं व सकल नेपाःमिपिं न्ह्यचिलाच्वने फयेमा धकाः आशा यासें वसपोल भीम शाक्यया म्हसीका थन हे क्वचाय्‌काच्वना। सुभाय्। भवतु सब्ब मंगलम्। स्वयाबिज्यात बौद्ध व्यक्तित्व व वरिष्ठ कलाकार भीम शाक्ययागु म्हसीका। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाबिज्याःपिं वरिष्ठ कलाकार नाप लेक्चरर महेन्द्ररत्न शाक्य व भीम शाक्यया परिवारयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप थुगु ज्याझ्वः स्वयाबिज्याःम्ह छःपिन्त नं यक्व सुभाय्। थुगु ज्याझ्वः बारे प्रतिक्रिया छ्वयाहया बिज्याइ धइगु मनं तुसें मैत्री कामना यानाच्वना। बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी थुगु ज्याझ्वःपाखें बाये, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्।